बातुरांदा सवाबे बातुरांदा सवाबे बचे अकबर अली द यूसुफ जो मर्द मैदान रातौला कद शमी दी द न पतंगा बचे अकबर अली द यूसुफ जो मर्द मैदान रातौला कद शमी दी द न पतंगा आदिल जमुंग फखर जमुंग शान द सवाबे हाय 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 बातुरान द सवाबे बातुरान द सवाबे बातुरान द सवाबे बातुरान द सवाबे वीराज बाप क्रिकेट की पमरदान द सवाबे पमरदान द सवाबे त्यान दनन नागले टूर्नामेंट ला हिलाले किनमेला अकबर अली भाई यो खट टूर्नामेंट जो करे ज़्यादा अप्रिशिएट कम बेटे दादा द्वार कम होता का सेत स्टाइन है ते कम चार वक्त दादा से लगान ले मेले जुड़े मुंह बख़पल एनवायरनमेंट है चो बात पेश करता हूँ मुहतरम हिलाल अमीन और अकबर अली यूसुफ ज़ई साहब को कि उन्होंने इतना जबरदस्त इवेंट मुनक़िद किया है हमारे नौजवानों के लिए बहुत शुक्रिया हकीकत न्यूज़ का भी सोचदारा पैदा सुचियरा राजा خپل کلی کې چې کوم الکان دي د دې د تلن نه फायदा غسل پکار دي الله تعالی نو امید کوم چې اکبر علی یوسف زمو یو کشر دی زمو یو رور دی زمو یو طبقه سره دی ان شاء الله کوشش هم دا دی او امید هم دا دی یقین هم دا دی پر بلر نه چې ان شاء الله دغه شان یو انټرنیشنل ټیم به ان شاء الله اکبر علی او ان شاء الله مونږ باغه سپورټ کوم مونږ سمل کړی کوم اکبر علی یوسف زې ټی ټین لیگ شروعات مونږ په امین کرکټ اکیډمی هتیانو کې وکړو دا د تحصیل تغبی د تحصیل درګی او دا تحصیل کاټلنګ په لیول باندې زموږ ټورنمنټ دی او لستمونه دی ان شاء الله زموږ کوشش دا ده چې نوجوانانو ته یو ماحول ورکو یو صحتمند ماحول ورکو هغوی ته د هغوی د ذهني نشونما لپاره د هغوی د جسماني نشونما لپاره نو ما هغه سلسله کې لګیا یو مونږ پرس ګڼو د دې نوجوانانو په ځان باندې حق ګڼو چې دوی لپاره مونږ څه کولی شو په هر میدان کې هغه مونږ کو الحمدلله د هغې سلسلې سره مونږ لګیا یو बचे अकबर अली द यूसुफ जो मर्द मैदान रातौला कद शमी दी द न पतंगा बचे अकबर अली द यूसुफ जो मर्द मैदान रातौला कद शमी दी द न पतंगा आदिल जमुंग फखर जमुंग शान द सवाबे हाय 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 बातुरान द सवाबे बातुरान द सवाबे।